हजरत अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु जेको जवाब दिनो सो सोन जे अखरन सां लिखण जहिड़ो आहे। वाह शेरे खुदा, सोन सां लिखजे न त बि घटि आहे, अञा हुन जो शान वधे आहे। हजरत अली मुर्तज़ा शेरे खुदा फरमाइनि था, ओ मुनाफिक, कलमो न भरींदो हुजी हा त तूं मुंहिंजे तलवार खां कोन बची सघी हा, पर ज़ाहिर में कलमो भरी तो तंहिंजे करे आउं तोखे क़त्ल नथो कयां, लेकिन न त तूं कलमो न भरींदड़ जी हा, ॻाल्हि अहिड़ी कई थी जो मां तोखे क़त्ल करे छॾियां हा। नबी करीम फरमायो आहे, मूंखे अल्लाह पाक मोकिलियो आहे, मां वञी अल्लाह जी तौहीद जो ऐलान बुलंद कयां, ख़ल्क़ ख़ुदा खे कलमो भरायां, ऐं एसी ताईं हुननि सां न विढ़ा जेसी ताईं हू ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह चवनि था। पर जॾहिं ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह न चवंदा त मां मुहम्मद खे तलवार सां मारिया, पर तूं बि ज़ाहिर में कलमो भरी थो तंहिंजे करे बचो पियो आहे, न त चंडरा मारण जहिड़ो आहे। छो साईं, छो कावड़जी पे? मां त तुंहिंजो हामी आहियां, मां त तोखे कुर्सी थो ॾियारायां, मां त तोखे खिलाफ़त थो ॾियारायां, मां त तोखे अॻिते थो वधायां, त अमीरुल मोमिनीन तूं हुजो, नबी जो न्याणो बि आहे, सौट बि आहे, ॿियनि जो छा वञे, मां त तुंहिंजो हामी आहियां। हज़रत अली फरमाइनि था, अॻ में मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, पोइ मुंहिंजे हबीब जी ॻाल्हि ॿुध। ख़ुदा पाक जो कसम आहे, जेसी ताईं अलीअ जे सिसीअ में साह हुआ तेसी ताईं कंहिं माउ खे पुटु कोन ॼाओ आहे जेको अबू बकर खे मुसल्ले तां हटाए। इन्हीअ जे करे जो अबू बकर मुसल्ले ते पाण कोन आयो आहे, अबू बकर सिद्दीक़ खे मुसल्ले ते बीहारण वारो मुंहिंजो मुहम्मद अरबी आहे। केर बीहारण वारो आहे? चओ मदीने वारो साईं। ॾाढे जो केर बीहारण वारो आहे? अली मुर्तज़ा फरमाए थो, पलीत ओ मुसलमान जे वेस में मुनाफिक, आउं तोखे तलवार सां हिते पूरो कयां हा, मूंखे तो चवीं त माल कोन अई, मूंखे तो चवीं दौलत कान अई, मूंखे तो चवीं हथियार कोन थी, ग़लति तो चवीं, मूंखे हथियारनि जी ज़रूरत कान्हे। मां अलीअ जे सिसीअ में जेसी ते साह हुआ, मां हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे ख़िलाफ़त जी चौकीदारी कंदुसि, इन्हीअ जे करे जो इन्ही मुसल्ले ते सिद्दीक़ खे बीहारण वारो रसूलुल्लाह जी ज़ात आहे। वो मुनाफिक त वठी पुछ ॾेई भॻो, उते जेके महफ़िल में वेठा हा तन चो सोहणा इहा ॻाल्हि खोले ॿुधाए त असांजो ईमान ताज़ो थिए। सभई चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो सहाबी शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था पिया, मां गैर हाज़िर कोन हुयुसि, मां ॾाढे त चओ, मां बीमार कोन हुयुसि, जंहिं ॾिहाड़े मुंहिंजे महबूब करीम जे ख़िदमत में बिलाल आयो आहे। महबूब करीम अलैहिस्सलाम खे तकलीफ़ हुई, पाण पंहिंजे हरम शरीफ में हुआ, महबूब करीम खे बिलाल तो चवे, या रसूल अल्लाह अस्सलातु हादिरतु या हबीब अल्लाह, ओ अल्लाह जा नबी नमाज जो टाइम थियो आहे। महबूब केतिरो परे हो मस्जिद नबवी खां? अल्लाह करे मदीने हली ॾिसूं, हली वाजा। चओ आमीन, ॾाढे चओ आमीन। बस ही मुजादा विचार वो दीवार हुई, दरवाजो हो, पर्दो लटकियल हो, हेॾो हबीब हा, हेॾो मस्जिद नबवी हुई, सब सहाबी मस्जिद नबवी में वेठा हा, हेॾो महबूब खे बिलाल पियो चवे, साईं नमाज जे लाइ हलो। हबीब करीम खे जेको बिलाल अर्ज़ कयो सो सभिनी सहाबन ॿुधो, छो त विचां छा हो, रुगो पर्दो हो। चो छा हो? दीवार के दर हो, दर खुलियल हो, दर ते पर्दो लड़कियल हो। मुझे हबीब जो गुफ्तगू बाहर बुधो पे, बाहर जेको मुझा दोस्त अजीज सब सोचो पे, सब हबीब पाक जे आडो जेका बिलाल जी मारूज़ात ही सब बुधी रहा हा। हजरत बिलाल चो, या रसूल अल्लाह नमाज जो टाइम थियो आ। त महबूब करीम अलैहिस्सलाम फरमाइन था, मुरू अबा बकर फलयुसल्लि बिन्नास, ओ बिलाल वनी अबू बकर खे चओ त माण्हुनि खे नमाज पढ़ाए। सभई चओ सुभान अल्लाह। मुरू अबा बकर
अली से तो फरमाया खुदा जो कसम मां मौजूद होस, खुदा जो कसम मां चंगो भलो होसे, खुदा जो कसम मां बीमार को न होसे। जेकॾहिं मूंखे नबी करीम जी ज़ात बीहारण चाहे हा त चवे हा मुरू अली, अलीअ खे चओ त नमाज़ पढ़ाए, पर मां मौजूद आहियां, बीमार भी कोन आहियां, गैर हाज़िर भी कोन आहियां। महबूब खे ख़बर भी आ त अली वेठो आ, पर इन जे बावजूद भी नबी करीम फरमाइनि था मुरू अबा बकर फलयुसल्लि बिन्नास, अबू बकर सिद्दीक के चो त नमाज पढ़ाए। बिलाल आयो अची चई तो अबू बकर तो जेला नबी करीम फरमायो आ, सब सहाबी शाहिदी था जल, अली उल मुर्तजा भी शाहिदी थो जे त हाओ मां भी पण बुधो आ हजरत अबू बकर के मुसल्ले ते भी हारे तकबीर लगाए नमाज पढ़ाई वई आ। चओ सुभान अल्लाह। हेडे निहारियो वरी जॾहिं ॿियो वक़्तु थियो त अबू बकर को न बीठो मुसल्ले ते, वरी बिलाल वियो, छो त खुदा जे महबूब जी मर्ज़ी वठणी आहे। ॿिए वक़्त ते बि नबी करीम साॻियो हुकुम कयो। वरी टियों वक़्तु आयो त वरी हज़रत अबू बकर पाण कोन बीठो। वरी टियों दफ़ो बिलाल पुछो, खुदा जो कसम आहे मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलाम जे पाक ज़िंदगीअ जे मौजूदगी में 17 नमाज़ूं हज़रत अबू बकर पढ़ायूं। घणी नमाज़ूं? 5 नमाज़ूं हिकिड़े ॾिहाड़े, 5 नमाज़ूं ॿिए ॾिहाड़े। मुंहिंजा दोस्त घणियूं थियूं? इहे 10। 5 नमाज़ूं 3 ॾिहाड़े, इहे 3 ॾिहाड़ा थिया। 2 नमाज़ूं वरी मुंहिंजा दोस्त चौथे ॾिहाड़े, 3.5 ॾिहाड़ा, 17 नमाज़ूं नबी करीम अलैहिस्सलाम खां हर नमाज़ ते पुछंदा रहिया। हर नमाज़ ते नबी नओं हुकुम ॾींदो रहियो। विच में हिकिड़ी ॻाल्हि तोखे ॿुधायां, अंदाज़ो लॻाइजां, तो जो पाणे फ़ैसिलो करे छॾ। हिकिड़ो दफ़ो हबीब ते दुरूद शरीफ़ पढ़ंदो हले, अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। दोस्तों अजीजों मुसलमान भाइरो, बुखारी शरीफ में अंदर यो मौजूद वाक़ियो आहे। बुखारी शरीफ खां सवाइ ॿियनि हदीस जे मोतबर किताबनि भी लिखियो आहे। ॾेखारणु मुंहिंजी जवाबदारी आहे। हिकिड़ी नमाज़ अहिड़ी आहे, पोइ या ॿे पहरी आहे या टे पहरी आहे या सांझी आहे। नबी करीम खां बिलाल पुछी आयो कि बिला नमाज जो टाइम थी वियो आहे। पाण फरमा मुरू अबा बकर फलयुसल्लि बिन्नास, अबू बकर खे चओ त नमाज पढ़ाए। बिलाल जीअं जो मस्जिद में आयो त सिद्दीक अकबर ॿाहिरि वज़ू जे लाइ हलियो। हाजत थी पई, ज़रूरत थी पई, वज़ू पियो करे। अबा काॾे हो? नमाज ते हाणे त हो वज़ू करण वाला, छा थोड़ो इंतजार क्यों? हजरत बिलाल सगोरे तकड़ कई। हजरत अमीर उमर के उमर जी नमाज पढ़ाईंदे? हाँ पढ़ाईंदुसि। चौथी भलाक थी। हजरत अबू बकर सिद्दीक बाहर वज़ू जे हवाले, हजरत अमीर उमर मुसल्ले ते बीठो। हजरत बिलाल तकबीर अचे, अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह। तकबीर लगी वई। जब तकबीर लगी खत्म थी, हजरत उमर फारूक जो अल्लाहु अकबर। हदीस पाक में इंदो कान उमर जहीर सौते, हजरत अमीर उमर जो आवाज बुलंद हो। यानी हिकिड़नि माण्हुनि जो आवाज़ हल्को थींदो आहे, ॿियनि जो गरो थींदो आहे। हज़रत उमर गरे आवाज़ वारो हो। जीअं जो अल्लाह अकबर चई, हबीबन जे कन ते पयो अल्लाह अकबर, समझी विया त अबू बकर कोन थो पढ़ाए, उमर थो पढ़ाए। ख़ुदा पाक जो कसम, हदीस जा लफ़्ज़ हल। महबूब पंहिंजे बिस्तरे तां उथिया, पाण पर्दो खोलियऊं, मस्जिद नबवी में अंदर हली दरवाज़ो खोले, पर्दो हटाए पाण फरमाइनि था, या बल्लाहु व रसूलुहु वल मुमिनून इल्ला अबा बकर। हजरत अबू बकर खां सवा अल्लाह ऐं रसूल ऐं मोमिन ॿिए कंहिंखे क़बूल कोन कंदा। उमर खे कहे बीहारियो आहे, मां मुहम्मद करीम जी मर्ज़ी आहे, मुंहिंजे अल्लाह जी मर्ज़ी आहे ऐं मोमिननि जी मर्ज़ी आहे त अबू बकर जे हूंदे ॿियो केरु कोन पढ़ाईंदो। जमल महबूब इहे लफ़्ज़ चया, उमर केरु थींदो आहे नमाज़ टोड़े पोइ हटी थो वञे, चवे थो या रसूल अल्लाह मां पाण कोन बीठो आहियां, मूंखे बिलाल चयो ऐं मूं सम्झो त बिलाल खे तव्हां चयो हूंदो। नबी करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था, जंहिं कौम में अबू बकर मौजूद हुजे, अबू बकर जे मौजूद हूंदे ॿिए कंहिंखे नमाज़ पढ़ाइण जो हक़ ई कोन्हे। मां मुहम्मद सिद्दीक खे हक़ ॾिनो आहे।
हालांकि अमीर उमर जो भी शान पही जगह ते वडो आ। महबूब करीम अबू बकर सिद्दीक जे मौजूदगी में उन जे हूंदे हजरत उमर फारूक के भी कबूल नथो फरमाए। फरमाए तो जह कौम में अबू बकर मौजूद हुजे उन जे मौजूद हूंदे बे के हक ना है जो को नमाज पढ़ाए। अली मुर्तजा फरमाइन था मुखों पुछणो थो ते इहा गाल पुछो न, इनी गाल जो मां शाहिद आया। ही मुनाफिक तो चवे त माल कोन है, मुनाफिक तो चवे दौलत कान है, मुनाफिक तो चवे हथियार कोन थी, मुनाफिक तो चवे लश्कर कोन थी। न मुखे कंहिं शइ जी परवाह ना है। मुखे अज भी मुहम्मद रसूलुल्लाह जो हो फैसलो याद आ त नबी से फरमाता अबू बकर के चो त नमाज पढ़ाए। खबरदार मां अली जे आडो कने गाल कई थी, मां अली अबू बकर सिद्दीक जो हामी आया। हिकड़ा तहन चोटर, हिकड़ा ठोड़ू, हिकड़ा गोड़ू। हाँ हिकड़ा ठोड़ू केड़ा बा चओ ॾाढे चओ उनखे त तव्हां सुञाणो था। ॿिया अथव गोड़ू, गोड़ू गोड़ू मुछूं भी चट, दाढ़ी भी चट, भिरूं भी चट, मथो भी चट, गोगड़ू ॾिठा अथव न बाबा। उन्हनि ते त मयार ई कान्हे। उहे जेकॾहिं बकवास कंद जाहिल आहिनि, न क़ुरान जी ख़बर, न हदीस जी ख़बर, न तहारत जी ख़बर, न वुज़ू जी ख़बर। उहे बकवास कन सिद्दीक जे लाइ, फारूक जे लाइ, हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन जे लाइ, त हुन ते मयार कयो त बेदीन आहिनि, पाणो पटियलूं अथनि। मुंहिंजा दोस्तो अफ़सोस ॾाढनि वारनि ते आहे जेके सुन्नी बि सड़ाईंदा आहिनि। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो सहाबा जो आशिक़ बि पाण खे सड़ाईंदा आहिनि। पर मुंहिंजा दोस्त चवंदा आहिनि सहाबा सभु शान वारा, पर अली अली कहीं चयो त अली अली ना है। जे अली अली आ तो उस्मान भी उस्मान आ, उमर भी उमर आ, तो अबू बकर भी अबू बकर आ। कहीं चयो त अली ना है, अली जो शान बराबर है। पर मुझा दोस्तों अजीजो सॼी जहान जे मुसलमानों जो फैसलो आ। अफदलुल बशर बादल अंबिया बित्तहकीक अबी बकर सिद्दीक। अंबिया अलैहिमुस्सलात वस्सलाम खां बाद याने नबूवत खां बाद, नबियन खां बाद उम्मत में जेकॾहिं कंहिंजो वधीक शान आ त नबियन खां बाद में शान हज़रत अबू बकर सिद्दीक जो आ। हज़रत उमर चवंदो हो मां त दुआऊं घुरंदो आहियां अल्लाह जे दरबार में। कहिड़ियूं दुआऊं घुरंदो आहे अमीर उमर? हज़रत अमीर उमर चवंदो त मां दुआ घुरंदो आहियां त काश जो मां अबू बकर जे सीने जो वार हुजां। चओ सुभान अल्लाह। केर तो चवे चो हजरत अमीर उमर नबी साईं जंहिंजे लाइ फरमा लौकान बादी नबी लकान उमर। जेकॾहिं मूंखां बाद में को नबी हुजे हा त उमर थिए हा। उहो नबी करीम अलैहिस्सलाम खां बाद नबी थियण वारो उमर थो चवे त ख़ुदा जो कसम आहे मां जेको उमर आहियां न सो काश तमन्ना थो कयां मां उमर न हुजां हा, मां इब्ने खिताब न हुजां हा, मां खलीफो सानी न हुजां हा, मां जेकर अबू बकर सिद्दीक जे सीने जो वार हुजां हा। अली अल मुर्तजा शेर खुदा रदी अल्लाह ताला नो जो मां कौल पढ़ियो आहे, इब्ने असाकर वारे भी लिखियो आहे, ॿियनि आलमनि भी लिखियो आहे। हज़रत अली अल मुर्तजा चवंदो आहे त मां वरी तमन्ना कंदो आहियां त काश मां अबू बकर जे नेकिन मां हिकिड़ी नेकी हुजां। सभई चओ सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। और मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो इन्ही में अली घटिजी कोन थो वञे। अलीअ जी मुहजादा तौहीन कान थी थिए। छाजे करे त दर्जात ॾियण वारो ख़ुदि नबी आहे, ख़ुदि अल्लाह जो ज़ात बाबरका जो कानून आहे। पोइ जेके अल्लाह ऐं अल्लाह जो रसूल जंहिं दर्जे ते बीहारींदो उन्ही दर्जे जी ॻाल्हि करणी पवंदी। मूंखे सच ॿुधाइजा तोखे अलीअ सां प्यार वधीक आहे या हज़रत मुहम्मद बिन अली खे वधीक प्यार आहे? जंहिंजो नालो आहे मुहम्मद बिन हनीफा, हजरत अली जो फर्जंद। छा चओ? हजरत अली जो बीबी फातिमत ज़हरा मां आहे, हजरत बीबी हनीफा हजरत अली मुर्तजा रदी अल्लाह ताला अन्हु जी मुंहिंजा दोस्त घरवारी ही उन्हीअ मां पुटड़ो ॼाओ हो। बीबी फातिमत ज़हरा मां न हो, ॿी अमर मजा हो, उन जो नालो हो मुहम्मद। छा हो नालो उन जो? ज़ोर सां जो छा हो नालो? मशहूर आहे मुहम्मद बिन हनीफा। बुखारी शरीफ में लिखियो पियो आहे, ख़ुदि पुछे थो ओ मुंहिंजा बाबा जी मुंहिंजा बचड़ा अली खां थो पुछे, कंहिं खां थो पुछे? ॾाढे त चओ शेर ख़ुदा खां थो पुछे। ओ बाबा शेर ख़ुदा जी मुंहिंजा बचड़ा मूंखे ॿुधायो
तो मुहम्मदुर रसूलुल्लाह खां बाद में अफजल केरा हजरत अली मुर्तजा शेर खुदा फरमाइन था बुखारी में लिखियो पियो आहे ओ मुंहिंजा बच्चा तोखे ख़बर कान्हे छा जो पुछी थो चई बाबा मूंखे ख़बर हुजे हा त मां छो पुछां हा तूं मुंहिंजो बाबो आहे मां तुंहिंजो फर्ज़ंद आहियां तूं महिरबानी करे मुंहिंजी रहनुमाई फरमाए हजरत अली मुर्तजा पंहिंजे फर्ज़ंद खे फरमाइनि था ओ मुंहिंजा बाबा मुंहिंजे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में अफजल आहे त अबू बकर सिद्दीक अफजल आहे। मोहम्मद बिन हनीफ तो चवे मां यकदम पुछो सही पो भला यानी अबू बकर खां पो हजरत अली मुर्तजा फरमाइनि था पो हजरत अमीर उमर बुखारी में लिखियो पियो आहे त मोहम्मद सो फरमाए त मां वरी जल्दी चयो त बाबा भला पो इन्हीं जे करे हजरत मोहम्मद बिन हनीफा तो चवे मता मुंहिंजो बाबो टे जो नालो खणे तंहिंजे करे मां जल्दी चयो सही भला पो टे नंबर में तव्हां पाण फरमाइनि था त न मां त मुस्लमाननि मां हिकिड़ो मुस्लमान आहियां मां तोखे पोइ थो ॿुधायां बाक़ी जे टे नंबर ते पुछी थो त टे नंबर ते महबूब मुहम्मद करीम जो प्यारो ख़लीफ़ो हजरत उस्मान हजरत अली मुर्तजा पाण खे टे नंबर खां पोइ बि चौथे नंबर ते बयान कयो आहे ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो हाणे तूं ॿुधाए त मुंहिंजे प्यारे अली मुर्तजा सां पुट जी मुहबत वधीक आहे या तुंहिंजी मुहबत वधीक आहे केतिरो बि मुहबत जी दावा करी पर जेका हज़रत मुहम्मद खे पंहिंजे बाबे सां मुहबत सां तोखे कान्हे का जेकॾहिं हक़ जी ॻाल्हि लिकाए छॾे हा त लिकाए हा पर न न शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला जो फ़ैसिलो ॿुधाए दुनिया जे आॾो ज़ाहिर थो करे त अल्लाह पाक जल जलालु अमन वालू जे पाक नबीअ जो फ़ैसिलो बरहक़ चओ रसूलुल्लाह जो फ़ैसिलो ज़ोर सां चओ नबी जो फ़ैसिलो बरहक़ तंहिंजे करे मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो इएं कॾहिं न चवंदा कयो मुंहिंजा दोस्त कॾहिं कॾहिं के असांजा दोस्त चवंदा त मुल्लनि खे अलीअ जे शान जी कहिड़ी ख़बर आहे मुल्लनि खे अलीअ जे शान जी कहिड़ी ख़बर आहे तंहिंजी माना मुल्लनि खे ख़बर कान्हे बाक़ी मवालनि खे ख़बर शर्म अचणु खपे अहिड़े मुल्ले खे जेको इएं चवे त मुल्लनि खे कहिड़ी ख़बर आहे अलीअ जे शान जी माना मुल्लनि खे ख़बर कान्हे माना मवालनि खे ख़बर आहे ये मवाली छा चवंदा थी ख़बर थी मुंहिंजो अक़ीदो नाहे पर मां तोखे साबिती सां ॿुधायां हिननि जो किताब आहे जिला उल उयून इन गोगुड़नि जो किताब जो नालो छा आहे बाबा ॾाढे जो छा आहे नालो जिला उल उयून उन में लिखियो पियो आहे त बीबी साहिबा जी जंहिं महिल शादी थी ख़ातून जन्नत जी ॿिए ॾिहाड़े ते नबी करीम बीबी साहिबा सां मुलाक़ात लाइ वियो घर में त मूं कल्ह न्याणी परणाई आहे अॼु पंहिंजे न्याणीअ सां मिली अचां इहा ॻाल्हि तव्हांजी कान अथव मुंहिंजी कान अथव या गोगुड़नि जी ॻाल्हि अथव ॿिए ॾिहाड़े ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीबी साहिबा जे घर वियो अबा कहिड़ो घर हो कान्हे ख़बर ई कान्हे बस था क्यों बाबा कंहिंजे घर परिणियल हुई पोइ छा चुप छो थी आओ बाबा नबी करीम अलैहिस्सलाम बीबी साहिबा जी शादी कराए ॿिए ॾिहाड़े ते पंहिंजी न्याणीअ सां मिलण घर वियो कहिड़े घर वियो चओ अली जे घर कंहिंजे घर वियो शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु जे घर में गोगड़ू तो लिखे मुल्ला बाकर मजलसी तो लिखे इसना आशरी शीयन जो वडो मौलवी तो लिखे शीयन जो आलिम पाण खे वडो अल्लामो सॾाईंदो आहे उन्हीअ लिखियो आहे पंहिंजे किताब में इन्ही जिलाउल उयून में नबी करीम अलैहिस्सलाम जो पंहिंजी न्याणी सां ॿिए ॾिहाड़े विया त बीबी साहिबा रोए वेठी हुज़ूर करीम अलैहिस्सलाम खे ख्याल थियो त न्याणी अबाणे घरां वेंदी आहे त ज़रूर रोईंदी आहे अबे जो अम्मा जो घर छॾियुमि ॿिए घर आई आहे हुज़ूर खे ख्याल थियो त इन जे करे थी रोए पाण मथे ते हथु रखी फरमायो त ख़ातून फातिमत ज़हरा छो थी रोई हाणे अबान ॿारनि खे बस करायो आहिनि बरोचनि जा ॿार त कननि खां वठी लाहियुनि जे सैयदनि जा ॿार आहिनि त पोइ पहिरें पइजो
सैयदनि जा त साईं असां जा पोइ को सैयद उथे को ॿिए खे न उथण जी इजाज़त ई कान्हे सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह ॾाढे ॾाढे सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। दोस्तों अजीजो हाणे महबूब करीम जो बीवी साहबा खां पुछो मां छो थी रोई बीवी साहबा जेको जवाब ॾिनो खुदा जो कसम ॿुधाईंदे शर्म थो अचे चवंदे मुंहिंजा दोस्त मुंहिंजी ज़ुबान थी ॾके ॿुधाईंदे खुदा जो कसम अखियुनि मां लुड़क था अचनि मां कीअं चवां खाकम बदहन मुंहिंजा दोस्तो पर छा कयां ॿुधाइणो थो पवे असां नथा चऊं हू पलीत थो लिखे त बीबी साहिबा खे नबी चयो छो थी रोई त बीबी साहिबा थी जवाब ॾे बाबा तो मूंखे अहिड़े सां परणायो आहे जंहिंजो पेट निकतल आहे अहिड़े सां परणायो थी जंहिंजा ॾंद ॿाहिरि हल अहिड़े सां परणायो थी जंहिंजूं अखियूं ॾेडर जहिड़ियूं आहिनि अहिड़े सां परणायो थी जंहिंजे वात में बदबू आहे अहिड़े सां परणायो थी जेको बद शकल आहे अहिड़े सां परणायो थी जेको नऊज़ बिल्लाह सुञो आहे ओ सुन्नी हिकिड़ो दफ़ो कलमो भरे मूंखे ॿुधाए त इहो कूड़ आहे या सचो आहे सभई चओ कूड़ आहे ॾाढे चओ कूड़ा अलील मुर्तज़ा जहिड़ो हसीन दुनिया में कोन हो शेरे खुदा जहिड़ो बहादुर कोन हो अलील मुर्तज़ा जी मुंहिंजा दोस्तो अलीलो सॼो जिस्म खुशबूदार जिस्म हो शेरे खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु जे लाइ इएं चवण त सुञो आहे अखियूं ख़राब अथसि मथे खां ठोड़ो आहे नऊज़ बिल्लाह माज़ अल्लाह गंदो आहे अहिड़ो आहे ओ मुंहिंजा प्यारा दोस्तो हाणे तूं पाण फ़ैसिलो कर त पाण खे शियो सॾाइण वारा हैदर जा हवदार सॾाइण वारा बीबी साहिबा जे ज़ुबान सां अलीअ जे लाइ कहिड़ा लफ़्ज़ ॿुधाइनि था पिया पोइ बीबी साहिबा खे नबी छा चयो अम्मा मां तोखे अलीअ सां कोन परणायो आहे मां मजबूर हुअसि मां तोखे अलीअ सां तॾहिं परणायो आहे जो मूंखे अल्लाह चयो हो त इन्ही सां परणाए हाणे इन्ही जे करे मां तोसां अली सां तुंहिंजो निकाह करायो आहे इन्ही मां साबित थो करे त अलीअ सां जेको निकाह बीबी साहिबा जो थियो हो सो अल्लाह जे हुकुम सां थियो हो हालांकि होॾो केतिरी गिला करे हो पर दुनिया में अॼु बि कहिड़ो बि हुजे नंढी खां नंढी ज़ात वारो हुजे कमज़ोर खां कमज़ोर ज़ात वारो हुजे नीच खां नीच ज़ात वारो हुजे पर हुन जी न्याणी बि पीउ खे कान चवंदी त इहो मुड़ुसु मूंखे न खपे चवंदी आहे भाउ औरत में लज्जा औरत में शर्म औरत में हया हजार दफा हू दिल में बुरो मने हजार दफा न चाहे त मां न परणजा पर हुन जे मुंह ते पर्दो मोहर लॻल आहे पीउ खां जवाब कान कंदी छा चवंदी आहे जहिड़ो तहिड़ो मुंहिंजे पीउ ॾिनो आहे मूंखे अखियुनि ते आहे छा चवंदी आहे न्याणी जहिड़ो तहिड़ो मुंहिंजे अखियुनि ते आहे जो मुंहिंजे बाबे मूंखे ॾिनो आहे अरे जेकॾहिं अॼुकल्ह जी दुनिया जी कोरी मोचीअ जी धीअ कमज़ोर खां कमज़ोर कम ज़ात वारे जी धीअ उहा बि मुंहिंजा दोस्तो पंहिंजे मुड़ुस जे लाइ इहे लफ़्ज़ न चवंदी आहे छा पाक दामन ख़ातून जन्नत रज़ी अल्लाह ताला अन्हा अलील मुर्तज़ा जे लाइ अहिड़ा लफ़्ज़ चया हूंदा तव्हांजो छा अक़ीदो चया हूंदा हथ मथे खणी ॿुधाए मां ॾिसां त सही बीबी साहिबा चया हूंदा कोन चया हूंदा तॾहिं त मां चवंदो हा त वॾे खां वॾो दुश्मन अलीअ जो शियो आहे खुदा जो कसम आहे अलीअ जो वॾे खां वॾो दुश्मन शियो आहे अलील मुर्तज़ा जो जेको कटो दुश्मन आहे सो शियो आहे ॿियो को मुजादो त थी नथो सघे ऐं अॼुकल्ह मुला वरी छा थो चवे अलीअ जी मुलनि खे कहिड़ी ख़बर अलीअ जी ख़बर त मवालनि खां वञी पुछो शर्म कोन ई भेणा तुंहिंजो त ईमान लाइ कहिड़ो आहे चइनि टकनि जे पोयां पंहिंजो ईमान विञाए वेठो आहे खुदा पाक जो कसम आहे जेका न मुलनि मोलवनि खे अलीअ जे शान जी ख़बर असां कंहिंखे ख़बर कान्हे अगारो असांजे मौलूदनि शहर पढ़ियो अलीअ जी औलाद के जेको भाए घटि पाड़ा तह पलीतन जूं परवर सुई पट हा न सही खेटो ऐं खपत लहंदन कान लतीफ़ चए मां थो चवां सचा मां थो चवां ॾाढो चओ मां थो चवां
अलीअ जी औलाद खे जेको भाए घटे बराबर कियां बेटा साहब रहमतुल्लाह अलैह फरमाए तो मीरा शाह मदद कर अची औखी अवेर लिल्लाह लग लतीफ चवे भर पाजी दे पेर पो औलाद अली शेर कर का मार मुरीद ते बेटाई बराबर तो चे अलीअ जी औलाद खे जेको भाए घट माना पीरान पीर खे जेको घट भाए तव्हांजो छा ख्याल आहे त पीरान पीर अलीअ जी औलाद आहे या नाहे मीरा शाह मदद कर मुहियदीन मिली आही अब्दुल लतीफ जो वसीलो ऐं वली हाणे हसनी पीर हली अची कर का मार मुरीद ते मीरा शाह मदद कर दाह सुनी दादी आही अब्दुल लतीफ जो हसनी तू हादी हाणे बादशाह बगदादी अची कर का मार मुरीद ते पीरान पीर अलीअ जी औलाद आहे पो अलीअ जी औलाद खे जेको भाए घट पाड़ू पिवर पलीत जूं परवर तूं ई पट पो खेटो ऐं खपत लहदन कान लतीफ चए खुदा जो कसम सुन्नी आराम में आ पर खेटो ई खपत शीयन ता लहे ई कोन थो 12 महीनो थींदो आ पंहिंजो बूथ त पंहिंजो पादर पिट पिटे पाण खे ला कढी छॾींदार सुन्नी मोचड़ा हणे त FIR कटजे सुन्नी पादर हणे त केस भरजी वञे सुन्नी धक हणे न त मुजादा कलम लिखजी वञे पर अल्लाह ताला चयो तव्हां बस कयो खेटो ऐं खपत लदन कान लतीफ चए इन दस्तगीर जे दुश्मन खे मां अहिड़ो त फिटाए छॾियो आहे जो मुंहिंजो पंहिंजो पादर बि पंहिंजो त मुंहुं बि पंहिंजो क़यामत ताईं पिटे पिटे बुछड़ा थी वेंदा अब सच थो चवां या ग़लति थो चवां सही थो चवां न इहो अथव अलीअ जी औलाद खे जेको भाई घटि माना सोहणे पीरान जे पीर खे चओ सुभान अल्लाह का न वणे ॻाल्हि वणे ई न ॻाल्हि अलीअ जी औलाद खे जेको भाई घटि हाओ मां त ख़ुशि हुयुसि वाह जो शइ आहे सुभान अल्लाह मूंखे इहो यादि ई कोन पर मुले मूंखे यादि ॾियारे छॾियो अलीअ जी औलाद खे जेको भाई घटि सोणा पीरान पीर अलीअ जी औलाद आहे रोज़े वारो बि अलीअ जी औलाद चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह ज़ोर सां चओ सुभान अल्लाह अलीअ जी औलाद रुगो उन्ही ज़माने जी कान्हे ख़ुदा जो कसम मुंहिंजे मोहम्मद करीम ऐं शेर ख़ुदा जी औलाद क़यामत ताईं हलंदी हबीबन करीमन जो प्यारो फर्ज़ंद हज़रत इब्राहिम जॾहिं वफ़ात करे वियो मदीने में तैयब ऐं ताहिर हिकु नालो अथव जागो थाला निंड अथव तैयब ऐं हिकु नालो आहे तैयब ताहिर ॿिए जो नालो हो कासिम टे जो नालो हो इब्राहिम मुंहिंजे महबूब करीम खे 3 फर्ज़ंद घणा फर्ज़ंद चओ घणा फर्ज़ंद न्याणियूं घणियूं 4 बीबी रुकैया बीबी ज़ैनब बीबी उम्मे कुलसूम ऐं हज़रत ख़ातून जन्नत रज़ी अल्लाह तआला अन्हा जॾहिं हज़रत इब्राहिम 2 फर्ज़ंद अॻु में गुज़ारे विया मदीने जे अयाम में आख़िर में जॾहिं हज़रत इब्राहिम गुज़ारे वियो 6 महीननि जो थियो गुज़ारे वियो त जेके मुनाफ़िक़ हुआ से ख़ुशि थियण लॻा छा पिया चवनि माअज़ल्लाह ख़ाकम बदहन नकुले कुफर कुफर न बाशद छा पिया चवनि मुहम्मद जी पीढ़ी ख़तम माअज़ल्लाह अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह आख़िरी पुट हुयोसि हिकिड़ो ॿ अॻे वसी हुयुसि पीढ़ी ख़तम ऐं जंहिंजी पीढ़ी ख़तम तव्हांजो नालो ई ख़तम इहा ॻाल्हि फिरी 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 कंहिंजे कन अची महबूबा पहुती चवनि मुंहिंजे महबूब खे इहा ख़बर पई हबीबन करीमन खे थोड़ो फिक्र थियो छाजो त पुट त अल्लाह वरितो परवाह नाहे पर दुश्मन खिले थो
था समझो दुश्मन। अल्लाह ताला जल जलालहु मन वारो शाद फरमायो वरफ़अना लक ज़िक्रक। ऐ मुंहिंजा हबीब कंहिंजो ज़िक्र पीढ़ीअ जे करे कोन हलंदो आ। मुंहिंजा महबूब मोहम्मद करीम तुंहिंजे ज़िक्र खे मां बुलंद कयो आहे, तुंहिंजो ज़िक्र क़यामत ताईं हलंदो। वरफ़अना लक ज़िक्रक, तुंहिंजे ज़िक्र खे असां तुंहिंजे लाइ बुलंद फरमायो आहे। पर अल्लाह पाक जल जलालहु अमन वारो फरमायो बाक़ी रहियो साल त तुंहिंजा बचड़ा मां वापसि वठी वरिता। ईअं न चओ त तुंहिंजो नस्ल ख़तम थी वेंदो। इन्ना आतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिक वन्हर इन्न शानिअक हुवल अबतर। अल्लाह ताला फरमाए तो इन्ना आतैनाकल कौसर। आम तरह सां तफसीर भी लिखन था, आम तरह सां मुफस्सिर ऐं तर्जमे वारा भी लिखन था, असांजा मौलवी भी बयान कंदा हन। अल्लाह ताला फरमाए तो इन्ना आतैनाकल कौसर, ऐं मुंहिंजा महबूब मां रब तोखे हौज़े कौसर ॾिनो आहे। छा ॾिनो आहे? पर मां तो चवां न, इन्ना आतैनाकल कौसर मां हौज़ कौसर मुराद न आहे। छा थी पियो? हौज़े कौसर त जन्नत में हिकिड़ी नादी आ, नाली आ, हिकिड़ी नालड़ी आ जेका हौज़े कौसर जी हिकिड़ी नाली आ। इन खां सा किरोड़े ॿियूं बि नेमतूं आहिनि। पोइ हिकिड़ी नाली अलाह ॾिनी, बसि उन तलाह तो बसि मूं तोखे नाली ॾिनी, खोड़ थी। अरे मजा ये तो देखो कि फिरदौस से आला बनाए खुदा और बसाए मोहम्मद। मुस्तफा तो जन्नत जो मालिक आहे, रुगो मुस्तफा न पर मुस्तफा त हसन हुसैन के अल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहलल जन्नह। नबी करीम अलैहिस्सलाम फरमायल था मुंहिंजो हसन ऐं मुंहिंजो हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार हूंदा। जॾहिं हसन हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार, नबी जन्नत जो मालिक, उन्हीं के खुदा नहर ॾेई छॾी ऐं उन नहर ते पियो फ़ख्रु करे त इन्ना आतैनाकल कौसर। न आत्मा तोखे ॿुधायां, अल्लामा इब्न आदिल दमश्की रहमतुल्लाह अलैहि जंहिं 10 जिल्दनि में वॾो तफ़सीर लिखियो आहे, अल लुबाब हुन जो नालो आहे, मुस्तनद ऐं मोतबर तफ़सीर आहे। उन में लिखे तो इन्ना आतैनाकल कौसर। इन जी माना तो बुजुर्ग लिखे त ऐं मुंहिंजा महबूब मोहम्मद करीम, मां अल्लाह पाक तो मोहम्मद करीम खे तमाम घणी कसरत सां औलाद अता फरमाई आहे। छा अता फरमायो आहे? ॾाढे चौज़ोर सां इन्ना आतैनाकल कौसर। इते कौसर मां मुराद आहे कसीर औलाद, ऐं मुंहिंजा महबूब मां रब तोखे कसीर औलाद अता कई आहे। फसल्ले, पोइ पंहिंजे रब जी नमाज़ पढ़, वन हर कुर्बानी कर, इन शानिअक, जेको तुंहिंजो दुश्मन आहे, हुवल अबतर, उन जी पाड़ पटियल आहे, उन जो नस्ल कोन्हे, तो मुहम्मद जो नस्ल क़यामत ताईं हलंदो। अल्लाह चयो मां तोखे घणी औलाद ॾिनी। महबूब चयो मौला 3 पुट हासे त वापसि वरतई। औलाद पुटनि मां हलंदी आहे, मूंखे घणी औलाद कीअं थींदी? 3 पुट हा 3 वापसि वरतई, नस्ल पुट मां हलंदो आहे। अल्लाह ताला फरमायो मुंहिंजा महबूब आदम खां वठी करे आख़िरी इंसाननि ताईं कानून मुंहिंजो ॿियो आहे, पर तो मुहम्मद करीम ला वरी कानून ॿियो आहे। ॿियनि जी औलाद पुट मां हलंदी, तो मुहम्मद करीम जी औलाद ख़ातून जन्नत मां हलंदी। जेके ख़ातून जा बचड़ा हूंदा उहे तो मुहम्मद करीम जी औलाद हूंदी। इन्ना आतैनाकल कौसर। मां रब करीम जे ज़ात बाबरकात खे कसरत सां बचा ॾिना। ख़ुदा जो कसम आहे, मशरक़ हलियो वञ, मग़रब हलियो वञ, शिमाल हलियो वञ, जुनूब हलियो वञ,
अफ्रीका अमरीका हलियो वल पर पूरी रूह ज़मीन ते तोखे सादात मिलंदा मुझे मोहम्मद करीम जा बचड़ा मिलंदा इन्हीअ जे करे जो मुझे अल्लाह जो वायदो आ ॿियनि जो नस्ल ख़त्म थी सघे तो पर मोहम्मद मीर जो नस्ल क़यामत ताईं हलंदो छा ख्याल आहे हलंदो या ख़त्म थी वेंदो ज़ोर सां जो हलंदो या ख़त्म थी वेंदो मुझे महबूब जो नस्ल हले थो तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का वाह इमाम अहले सुन्नत मौलाना शाह अहमद रजा खान तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का चौ तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का मुझे मुस्तफ़ा जो नस्ल क़यामत आई चो मुझे मुस्तफ़ा जो नस्ल ऐं हुज़ूर ख़ुदि फरमायो आहे त तव्हांखे ॿुधाए छॾियां मुंहिंजो नस्ल मुंहिंजे क़ुरान खां धार न हूंदो जिथे क़ुरान हूंदो उते अहल बैत हूंदो जिथे अहल बैत हूंदो उते क़ुरान हूंदो हुज़ूर फरमाइनि था जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो मां मोहम्मद करीम हौज़े कौसर ते पंहिंजे उम्मत खे पाणी पीआरींदुसि त इहो क़ुरान ऐं मुंहिंजो अहल बैत उते मां मोहम्मद सां गॾु अची मुलाक़ात कंदा बई गॾु हूंदा धार न थींदा अल्हम्दुलिल्लाह असांखे अहल बैत तहार सां मुहब्बत आहे पर अहल बैत असां उन्ही खे चवंदासीं जेको मुहम्मदी तरीक़े ते हुजे जेको रसूलुल्लाह जे पाक तरीक़े खां ॿाहिरि न हुजे पर जेको पंहिंजे नाने जे तरीक़े जे ख़िलाफ़ नाने जे क़ुरान जे ख़िलाफ़ नाने जे शरीयत जे ख़िलाफ़ हुजे त पोइ क़ुरान थो चए इन्नहु लैस मिन अहलिक इन्नहु अमलुन गैरु सालिह उहो महबूब जे नस्ल मझाई कोन्हे को महबूब जे नस्ल मां उहो आहे जेको मुंहिंजे महबूब मोहम्मद जे शरीयत खे पकड़ियो ईंदो सभई चओ सुभान अल्लाह मन युति इल्लाह वर रसूल जेको ताबेदारी कंदो अल्लाह जी ऐं अल्लाह जे रसूल जी सभई चओ सुभान अल्लाह मां परे हलियोसि मौज़ूअ ते त हाणे थो अचां भला ॿुधंदो या भला न तहांजे इलाके जा बि मौलवी साहब आलिम सगोरा आया हूंदा अगारो ऐलान पे कयूं त उहे बि तकीर कंदा उहे मूंखे पिटींदा चवंदा इहो अलाए काथों जी मुसीबत आयो असांजे लाइ बाबा हाणे तव्हां आहियो मेज़बान मां आहियां महिमान जेकॾहिं महिमान खे खणी अॻ में टाइम ॾिनो त तव्हां नाराज़ न थिजो तव्हां रोज़ पिया माशाअल्लाह ख़ल्क़ ख़ुदा जो ईमान ताज़ो कयो अॼु खणी मूंखे ॿ टे मिंट ॾियो त खणी मां ॿ टे ॻाल्हियूं ॿुधाए छॾियां काॾे हलां मदीने हलूं हल त मदीने पाक हलूं हेल हलण जी तैयारी कर हेल हलण जी तैयारी कर हेल हलण जी तैयारी कर हल त मदीने पाक हलूं हेल हलण जी तैयारी कर हिते हिकिड़ो सुवाल आहे त खुतबे में जो लिखियो पियो आहे अफ़दलुहुम अली हाँ पोइ तव्हांजा सुन्नी बि जो पढ़ंदा आहिनि अफ़दलुहुम अली पोइ मुफ्ती साहब तूं कीअं थो चवीं त अफ़दल अबू बकर आहे मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो नाराज़ त कोन थींदव न असल में नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी हिकिड़ी हदीस आहे उहा खुतबे में बयान थियल आहे हज़रत अली जे लाइ लफ़्ज़ लिखियल आहे अक़दाहुम अली छा लफ़्ज़ आहे अक़दाहुम अली इन्ही सभिनी सहाबन किरामन में वधीक फ़ैसिले करण वारो वॾो क़ाज़ी अली आहे अफ़दलुहुम वरी कंहिं शीए ठाहे छॾियो आहे
छो त किताब लिखजन पिया न सही, किताब में का ॻाल्हि हणी छॾे कंहिं प्रेस में हणी छॾियईं, अहले सुन्नत वल जमा जे सभिनी हदीस जे किताबनि में अफ़दलहुम अली जो लफ़्ज़ कोन्हे, इहो ग़लति आहे। इन जॻह ते लफ़्ज़ आहे अक़दाहुम अली। जेकॾहिं कंहिं ख़ुतबे में अफ़दलहुम लिखियल हुजे त उनखे कलम सां ड्राहे उन जॻह ते अक़दाहुम अली लिखी छॾिजो। छाजे करे त नबी करीम अलैहिस्सलाम जी सही हदीस में अक़दा जो लफ़्ज़ लिखियल आहे। इंशा अल्लाह ताला असां उन्ही ते अमल कंदासीं जेको रसूलुल्लाह ॿुधायो। हाणे मुंहिंजा दोस्तो, मैं युति इल्लाह वर रसूल जो शान त तमामु ड्रिघो आहे, पर मथां थो अचे मीलाद जो महीनो। हिकिड़ी ॿ ॻाल्हि तव्हांखे मीलाद जी ॿुधाए पोइ दुआ ख़ैर जी करे मैदान कया ख़ाली, पोइ लाड़काणो ॼाणे तव्हां ॼाणो। सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जहरात मुझो हबीब करीम खैर जो जावा, छा चओ जावा। असांजे मथां तोहमत आहे, इल्ज़ामात शिरक कंदा आहिनि, मीलाद करे शिरक कंदा आहिनि। मां थो चवां मीलाद शिरक ट्रोड़ नुस्ख़ो आहे। मीलाद सां शिरक थींदो न आहे, टुटंदो आहे। समझो था अलाए न? शिरक चइबो आहे जेका ॻाल्हि अलाह जे लाइ हुजे उहा कंहिं गैर लाइ कजे, इन खे चइबो शिरक आहे। सजदो कंहिंजे लाइ जे नबी खे कबो त शिरक, ईअं सही आहे न? सही। हाणे जेका ॻाल्हि अलाह जे लाइ उहा गैरुल्लाह लाइ कबे त शिरक आहे। हे था चवनि त मीलाद शिरक आहे। मुंहिंजा अदा न, मां थो चवां त मीलाद करण सां शिरक टुटंदो आहे। अल्लाह जो शान आहे लम यलिद वलम यूलद। अल्लाह तबारक व तआला न कंहिंखे ॼणियो आहे, न अल्लाह कंहिंजो ॼणियल आहे। अल्लाह ॼणण खां ॼमण खां पाक आहे। असां सुन्नी नबी पाक जे ॼमण जो बयान करे दुनिया खे ॿुधाईंदा हो त मुहम्मद करीम अल्लाह नाहे। अल्लाह हुजे हा त ॼमे कोन हा, हुनखे अबो बि आहे, अम्मा बि आहे, दाई हलीमा भी आहे। इन मां साबित थियो त मीलाद शिरक खे टोड़ींदो आहे। चओ चओ मीलाद शिरक खे, छो त मुंहिंजा दोस्त अल्लाह न ॼणियल आहे, न अल्लाह ॼणींदो आहे। अल्लाह ॼमण खां बि पाक आहे, त ॼणण खां बि पाक आहे। ऐं महबूब करीम अलैहिस्सलाम जे ज़ात लाइ असां बयानु कंदा आहियूं त नबी करीम खे अबो बि आहे, अम्मा बि। पोइ जंहिंखे अबो आहे तंहिंखे अम्मा आहे, उहो अल्लाह चओ अल्लाह नाहे। तंहिंजे करे सुन्नत जमायत मीलाद कंदा ई इन्ही जे लाइ हो त इन सां शिरक टुटी पवंदो, दुनिया खे ख़बर पवंदी असां ते इल्ज़ाम ग़लति आहे। असां नबी खे अल्लाह कोन था सम्झो, बल्कि अल्लाह जो हबीब था चऊं। छा था चऊं? अल्लाह जो महबूब था चऊं। हाणे मुंहिंजे महबूब करीम जे ज़ात जहरात खैर जो ॼमन था। उन्ही रात हेॾे तवजो कजो, मक्के जे शहर में हिकिड़ो कुरैशी आहे, नौजवान आहे, 40 सालनि जे जमार जो आहे। उहो पंहिंजे घर में सुतो पियो आहे, मक्के जे कंहिं कुंड पासे में सुतो पियो आहे। हेॾो नबी करीम अलैहिस्सलाम खैर जो पंहिंजे वालिदा माजिदा जे घर में तशरीफ़ फरमा थिया, यानी विलादत थी मुंहिंजे नबी पाक अलैहिस्सलाम जी। उहो 40 सालनि जो कुरैशी ख्वाब पियो पंहिंजे घर निंड में लहे। कहिड़ो ख्वाब ॾिठई त मक्के पाक सॼे खे ऊंदाही वकोड़ी वई आहे। एतिरी ऊंदाही वकोड़े वई आहे जो हथ न ॾिसे हथ खे। सुभान अल्लाह न, मक्के में ऊंदाही सुभान अल्लाह न चइबी। मक्के शरीफ में जो ऊंदाही थी वई त उहो डिॼी वियो। थोरी देर गुज़री, उन ऊंदाही खां बाद में ज़मज़म वारे खूह मां हिकिड़ी नूर जी लाइट निकिती।
उहा वञी अर्शे मुअल्ला ते पहुती उन सॼे मुल्क में पखिड़जी वई एतिरी पखिड़जी वई जो उहो शख़्स चवे थो ख़ुदा जो कसम मां मके में पंहिंजे घर में वेही उन रोशनीअ में मशरिक़ खां मग़रिब ताईं शिमाल खां जुनूब ताईं तहत सरा खां अर्शे मुअल्ला ताईं सॼो मुल्क पियो ॾिसां डिॼी वियो सुबुह थियो उथियो ऐं सिधो पंहिंजी माउ खे चई अम्मा मां 40 सालनि जो नौजवान आहियां कॾहिं बि मूंखे ख़ौफ़ न थियो आहे पर अॼु मां ड्रिनो आहियां राति मां ख्वाब लधो आहे अबा छा ॾिठो न सॼो ख्वाब ॿुधायो मां हुनखे बाह खां वठी मके में हिकिड़ी औरत रहंदी हुई आसमानी किताबनि जो इल्मु ॼाणंदी हुई ख्वाबनि जा ताबीर कंदी हुई उन वटि वठी वई उनखे चवण लॻियो माई हिन मुंहिंजे पुट जो ख्वाब ॿुध ताबीर ॿुधाए उन सॼो सारो ख्वाब बयान कयो त मके में ऊंदाही थी वई एतिरी जो हथ न ॾिसे हथ खे थोरी देरि खां पोइ ज़मज़म वारे खूह मां नूर जी लाइट निकिती जे सॼो मुल्क रोशन करे छॾियो माई सोचे सोचे चवण लॻी आहे इहा जेका मके में तोखे ऊंदाही नज़र आई इहा कुफ्र शिरक बिदअत जी ऊंदाही आहे पर जेको ज़मज़म जे खूह मां तोखे नूर नज़र आयो इन जी माना आहे त ज़मज़म अब्दुल मुत्तलिब जे हवाले आहे अब्दुल मुत्तलिब उन जो मुतवली आहे मां सम्झां थी अब्दुल मुत्तलिब जे खानदान मां हिकिड़ो जवान पैदा थींदो जेको सॼे जहान खे नूर सां भरपूर करे छॾींदो इहो ख्वाब ॿुधी घर मोटी आयो इहो कहिड़ी राति ख्वाब लधई अदा जॾहिं महबूब ख़ैर जो चओ ॼावा जंहिं राति महबूब ख़ैर जा उन्ही रात ख्वाब लधई माना महबूब पहिरीं रात जो हिकिड़ी रात जो आहे ऐं हुन जी उमिरि घणी आहे ॻाल्हाईंदा हलो जंहिं महिल ॿिया 40 साल पूरा थिया तंहिं हुन जी उमिरि थी वञी 80 साल महबूब जी उमिरि मुबारक थी 40 साल महबूब 40 साल खां बाद में नबूअत जो ऐलान कयो अबू बकर सिद्दीक़ ईमान आंदो खदीजतुल कुबरा ईमान आंदो हज़रत अली मुर्तज़ा ईमान आंदो हज़रत बिलाल ईमान आंदो पंजो सहाबिया उन्हीअ बि ईमान आंदो हाणे छहों मुस्लमान थियो ई अञा कोन्हे को 5 मुस्लमान हा महबूब जो जमल ऐलान थियो मक्के शरीफ में त मां अल्लाह जो नबी आहियां उन ख्वाब लहण वारे 80 साले पोढ़े खे ख्याल थियो त मां इनखे ॾिसां कहिड़ो नबी आहे नबी करीम जी दरबार में आयो हुजूर खे चईं जो ख़बर तव्हां केरु आहियो पाण फरमायो त मां अल्लाह जो नबी आहियां ॾाढे चओ मां अल्लाह जो उमिरि घणी आहे हुन मराह जी ख्वाब कॾहिं ॾिठो हुई महबूब जी ॼमार घणी हुई हिकिड़ी रात जॾहिं ख्वाब लधो हुई त महबूब जी ॼमार घणी हुई हिकिड़ी रात हाणे महबूब करीम घणनि सालनि जा थी विया हू घणनि सालनि जो थी वियो 5 ॼणा मुस्लमान थिया हिन 6 खे ख़बर पई त मां पुछांसि तूं नबी आहीं हुज़ूर वटि आयो चइसि तव्हां केरु आहियो पाण फरमायो मां नबी आहियां हुजूर खे चई क़िबला जेकॾहिं तूं नबी आहे त का मूंखे निशानी ॾे कुर्बान वञा आमना जे लाल तां पाण खिली फरमाइनि था ज़मज़म जे खूह मां जेको नूर ॾिठो हुई सो मां मुहम्मद करीम जो नूर हो जेको तोखे मके में ऊंदाही नज़र आई हुई ऐं ज़मज़म जे खूह मां नूर निकितो हो जे सारे मुल्क खे रोशन करे छॾियो हो इहो मां मुहम्मद करीम जो त नूर हो मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो 80 साले पोढ़े चयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मुसलमान थी मुझे महबूब जे उम्मत में दाखिल थी हो चो सुभान अल्लाह बुख्ते नसर बादशाह काफर हो पर रूह जमीन जो बादशाह हो
चार बादशाह अड़ा थियान जन मुजादा पूरी रूह जमीन जी बादशाही कई आ ब काफर हा ब मुसलमान हा उन काफरन मां हिकिड़ो बुख्ते नसर आ नबी करीम अलैहिस्सलाम खां कई 100 साल अॻे आ ख्वाब थो लहे सुबुह जो उथियो आ पंहिंजा वज़ीर घुराए सभिनी खे चवे थो ओ वज़ीरो मां राति ख्वाब लधो आ मुंहिंजे ख्वाब जो ताबीर ॿुधायो वज़ीर चवण लॻा ख्वाब बयान कर त तोखे ताबीर ॿुधायो बुख्ते नसर जो ख्वाब विसरी वियो आहे ख्वाब लधी रात विसरी वियो चे हा जे पोइ ताबीर असां किथां तो ॿुधायूं जे तव्हां मुंहिंजा वज़ीर हो होशियार हो कहिड़ी का कोशिश कयो जो ख्वाब बि मुंहिंजो यादि अची वञे ताबीर बि ॿुधायो सभिनी चयो कंहिंजी माउ खे ताक़त नाहे ख्वाब लही तूं ताबीर ॿुधायूं असां बयान कर त पोइ थी सघे थो पर तुंहिंजे दिलि वारे ख्वाब जी असांखे का ख़बर कान्हे का ओ मुसलमानो ठुला शरीफ़ में को ख्वाब लहे मूंखे शाहपुर में कहिड़ी ख़बर त कहिड़ो ख्वाब लधो अथव या मां शाहपुर में ख्वाब लहा त ठुला शरीफ़ वारनि खे कहिड़ी ख़बर त अब्दुर्रहीम कहिड़ो ख्वाब ॾिठो आहे बादशाह चयो भला को तरीक़ो कढो वज़ीर हो मुंहिंजो विसरियल ख्वाब बि यादि अची वञे ताबीर बि थी वञे हिकिड़े वज़ीर चयोसीं मां तव्हांखे ॿुधाईंदुसि पर जे मुंहिंजो चवण कयो त ॿुधा जे तुंहिंजे हिन मुल्क में हिकिड़ो अल्लाह जो नबी आहे जंहिंजो नालो आहे हज़रत दानियाल अलैहिस्सलाम जेकॾहिं तूं इजाज़त ॾी त मां हुनखे वठी अचां उन खां सवाइ ॿियो केर बि तुंहिंजो विसरियल ख्वाब कोन ॿुधाईंदो अल्लाह जो नबी ॿुधाए सघंदो बादशाह चयो वारो कर वठी अचेसि वज़ीर चयो ईअं न मूंसां वाइदो कर चई कहिड़ो अल्लाह जो नबी हिते अचे मता तूं हुनजी शायान शान इज़त न करी तोखे इज़त करणी पवंदी ख़ुदा जे नबीअ जो एहतराम करणो पवंदो ख़ुदा जे नबीअ जो शायान शान इस्तक़बाल कजा को बि बेअदबी जो लफ़्ज़ न ॻाल्हाइजां अल्लाह जे नबीअ खे मां थो वठी अचां वज़ीर वियो सो हज़रत दानियाल अलैहिस्सलाम खे वठी आयो बुख्ते नसर साम्हूं वेठो आहे बुख्ते नसर चयो साईं मां ख्वाब लधो आहे पर विसरी वियो आहे अल्लाह जे नबी खिली ॾिनो त मां तुंहिंजो ख्वाब बि बयान थो कयां ताबीर बि तोखे ॿुधायां थो चई ॿुधाए हाणे सलात पढ़ो त पोइ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह हजरत दानियाल अलैहिस्सलाम फरमाइनि था ओ बुख्ते नसर रात तो ख्वाब लधो आहे हिकिड़ो बुत ॾिठो थी एॾो त वॾो आहे जंहिंजा पेर ज़मीन ते हल पर हुनजो मथो आसमान सां टकराइजी रहियो आहे पर बुत जी शक्ल कहिड़ी आहे जो हुनजा पेर ठिकर जा आहिनि टंगूं हुन जूं पितल जूं आहिनि डढर हुनजो चांदीअ जो आहे पर मथो हुनजो सोन जो ठहियल आहे आसमान सां मथो लॻी रहियो आहे हिकिड़ो ओचितो पत्थर हुनजे मथे ते किरियो आहे उन पत्थर किरण सां सॼो बुत भोरा भोरा थी वियो आहे उन खां बाद में उन पत्थर मां भोरनि मां नूर जी तजल्ली निकिती जे सारे मुल्क खे रोशन करे छॾियो आहे बुख्ते नसर चवण लॻो हाओ साईं इहो ख्वाब हो लधो त मूं हो पर विसरी वियो तोखे कीअं यादि आयो अल्लाह जो नबी फरमाए थो त अल्लाह जा नबी हर इंसान जे दिलि मां घुमी ईंदा आहिनि बुख्ते नसर चयो ताबीर ॿुधाए ख्वाब त इहो ई आहे पर ताबीर ॿुधाए हज़रत दानियाल अलैहिस्सलाम फरमायो इहो जेको बुत नज़र आई जंहिंजा पेर ठिकर जा टंगूं पितल जूं डढरी हुनजी चांदीअ जी मथो हुनजो सोन जो इहे मुख़्तलिफ़ दीननि जो बुत ठहियल आहे पर इहे मुख़्तलिफ़ दीन सभई बातिल आहिनि मथां जेको आसमान खां हुन ते पत्थर किरियो आहे सो इस्लाम जो पत्थर किरंदो जेके सभई बुत भॼी भोरा थी वेंदा पोइ वरी उन मां जेका नूर जी तजल्ली निकिरंदी सा मुहम्मद अरबीअ जो नूर हूंदो जेको सारी काइनात खे मुनव्वर
मुनव्वर करे छॾींदो। दानियाल अलैहिस्सलाम जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधाई मुजादा बुख़्ते नसर मुस्लमान को नथो थिए, पर उनजे महफ़िल में जेके बि वज़ीर वेठा हा उहे चवनि था ओ दानियाल असांखे तूं अलाह जे ज़ात जे आॾो शाहिदी ॾिजां, असां तोखे गवाह बणाए चऊं था मुहम्मद अरबी जॾहिं बि आयो उहो असांजे वक़्त में अचे या असां खां पोइ अचे, असां सभई चऊं था ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। असां सोने महबूब करीम ते ईमान आणे मुस्तफ़ा जे उम्मत में क़यामत जे ॾिहाड़े उथंदासीं। असांजो दिलबर अञा आयो ई कोन्हे त अॻे ई मुंहिंजे हबीब जो शान बयान पियो थिए, अॻे ई सुहिणे जो ज़िक्र पियो हले। ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे जो इहो महबूब तो असांखे ख़ुदा अता फरमायो। पीर सई रोज़े वारे जी मलफूज़ात में लिखियल आहे त 12 रबीउल अव्वल जे ॾिहाड़े पंहिंजी हावेली में उर्स कंदा हुआ। किथे अदा? पंहिंजी हावेली में गेंडी पाण खणंदा हुआ, करो पाण झलींदा हा, जमायत जा हथ धुआरींदा हा। जमायत चवंदी सही तूं आले नबी आ, असांजो मुर्शिद आ, असांजा हथ न धोरा। हज़रत रोज़े वारो फरमाईंदो हो अॼु मुंहिंजे महबूब मुहम्मद करीम जे मीलादुन नबी जी ख़ुशी आ, अॼु छॾियो त मां मुस्तफ़ा जे ख़ुशीअ में मुस्तफ़ा जे महिमाननि जा हथ धोराया। मलफूज़ात में ईंदो आहे त मीलाद जी ख़ुशी में अहिड़ा ताम ठाहींदा हा जेके शादीअ जे ॾिहाड़े बि कोन ठाहिबा हा। ऐं पाण रोज़े वारो ईअं फरमाईंदो हो त ख़ुदा जो कसम आहे दुनिया जूं सभई ख़ुशियूं मीलादुन नबी जे ख़ुशीअ तां क़ुर्बान करे छॾियां। हे अल्लाह वारनि जो मसलक हो। दुआ कर शल अल्लाह ताला तो असांखे औलिया अल्लाह जे तरीक़े ते हलाए, उन्हनि जे तरीक़े ते जीआरे, उन्हनि जे तरीक़े ते मारे, क़यामत में उन्हनि जे तरीक़े ते उथारे। असांखे ख़ुशी थींदी आहे हिते ईंदा आहियूं, मुंहिंजे महबूब मुर्शिद जी औलाद आहिनि, ॾाढी दिलि खे बहारी ईंदी आहे। मुंहिंजा दोस्तो दिलि खां दुआऊं निकिरंदियूं आहिनि, ख़ुदा करे ही अल्लाह जे वलीअनि जो फैज़ क़यामत ताईं जारी हुजे। पर ख़ुशी वधीक तॾहिं थींदी जॾहिं हिते बहितरीन मदरसो क़ाइमु थी वञे। चओ सुभान अल्लाह, चओ सुभान अल्लाह। ख़ुदा कंदो सभिनी साइल खे ख़ुदा तौफ़ीक़ ॾींदो। साईं फारूक अहमद शाह अॻवानी कंदो, ख़ुदा कंदो बहितरीन मदरसो क़ाइमु थी वेंदो। ख़ुदा जो कसम आहे जंहिं जाइ ते जंहिं दरगाहुनि ते दीन जा मदरसा आहिनि क़यामत ताईं उहो फैज़ क़यामत ताईं हलंदो रहे। अल्लाह करे हिते दीनी मदरसो क़ाइमु थिए। चओ आमीन, ॾाढे चओ आमीन। अल्लाह असांजी दुआ क़बूल कंदो, अल्लाह से असांजी दरख़्वास्त मंज़ूर फरमाईंदो। हाणे मां तव्हां खां इजाज़त घुरां थो, दुआ कजो, मूंखे बि दुआ कजो, मां कमज़ोर माण्हू आहियां। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे हबीब जे दीन जी ख़िदमत जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। तव्हां असांजी ख़ुदा हाज़िरी क़बूल फरमाए। रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात असांजा बेड़ा पार फरमाए। हिकिड़ो सुवालु आहे, साईं क़ब्र ते क़ुरान पाक खणी वञी पढ़णु जाइज़ आहे या न? जेकॾहिं कंहिंखे यादि न आहे इन नियत सां वञी पढ़े त भई मां पढ़ां वञी क़ुरान शरीफ़, त का मना कान्हे। पर आम तरह सां जेको न कब्रिस्तान ॾे मैयत जे सेरांदी रखी खणबो आहे, इहो मना आहे। सम्झो था? आम रवाज आहे त जॾहिं मैयत खणंदा आहियूं न त सेरांदी क़ुरान जे रखंदा आहियूं, इहो न खणी वञे। बाक़ी पढ़ण जे नियत सां को खणी वञी उते पढ़े, यादि पढ़े त बहितर आहे। जे यादि न आहे खणी वञी उते क़ुरान पाक पढ़े थो त का मनो कान्हे का। मौलाना जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह इन मौज़ूअ ते हिकिड़ो नंढड़ो रिसालो लिखियो आहे। उहो रिसालो मुंहिंजा दोस्तो मौजूदु आहे। उन में उन दलील ॾिना आहिनि त जेकॾहिं क़ुरान शरीफ़ पढ़ण जे नियत सां खणी वञिजे त जाइज़ आहे। साईं मैयत जी जनाज़े जी निमाज़ 2 दफ़ा थी सघे थी या न? जेकॾहिं मैयत जे कंहिं वारस न पढ़ी आहे पहिरियों दफ़ो त उहो वारस ॿीहर जनाज़ो कराए सघे थो। पर जे वारसनि सभिनी हिकिड़ो दफ़ो जनाज़ो पढ़ियो आहे त पोइ ॿीहर जाइज़ कान्हे। अञा सुवाल हुजे त भली पुछो। बसि वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। या अल्लाह असांजी हाज़िरी क़बूल फरमा। मुंहिंजा मौला असांखे हादी हिदायत नसीब फरमा। असां जो कुझु चयो आहे, ॿुधो आहे, ॿुधायो आहे, उन ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमा। मुंहिंजा मौला पंहिंजे महबूब जे पाक तरीक़े ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमा। या अल्लाह ही अल्लाह वारनि जी दरबार क़यामत ताईं आबाद फरमा।
हज़रत रोज़े वारे जे फैज़ के ता क़यामत जारी सारी फरमा। ही ओड़े पाड़े खां परे परे खां जमात आई आ। मौला सभिनी जो अचण ॿुधण वेहण क़बूल फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सुब्हान रब्बिक